राम भी जब चमका काढ दे सै, और माड़ी बखत तै जाया करूंगी हांडण। हांडती रहूंगी तो ये पां खुले रहेंगे ना तो जाम हो जाएंगे जायर के। आ गई माँ। आ गई बेबे। बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जीते ना थारी जोड़ी, तू ना झुकिए बेटी, थोड़ा सा जोर पड़ेगा देही का कि नहीं? हाँ, तो वार होगी माँ उठण में। ना, इतने मरा मन तै ना दाब बेटी, रहण दे। दे दे ना आशीर्वाद दे। काया दुख पावे तो के पादा बणे हैं, बूढ़ सुहागण हो, तेरा तो लागे भी कोन्या। ए बेटी, सड़ दे निशानी घेरो फटाफट। चल। ले धार कढ़वा दूंगी फिर। भाई, न्यू कर, बाल्टी ठा ले तू एक पधाराड़ी। गोबर तो उठाणा पड़ेगा। के? पहले तम न्यू करो, सारे जणे मुंह धो के आओ, जाओ। ए माँ, ले कर दे। बासी ले हैं। ए माँ, मैं तो कर आई थी माड़ा सोण सा। ए शालू घणा मुंह भावै है, या नहीं धो के आ री मुंह। ए माँ, ये धार कढ़वा के मैं तो नहा ही लूंगी, फिर जोत बत्ती का टेम हो जाएगा। ए माँ, तू इननै छोड़, मेरला काम बता, मैं क्यां तै रोक्या हूँ? भाई, 2-3 दिन हो गए, रसोई का सारा सामान सपड़या पड़या है। आज भ्याणी चल्या जा और वो सामान लिया। और तेरा बाबू न्यू कह था, दो खाद के कट्टे भी गेर लिया होगा। ए माँ, तू नू बता, सारी हाण बाहर के काम मेरे तै क्यों बताया करो? तू उसने गुल्लू नहीं भेज सकती तू? अरे गुल्लू तेरा नाम ले देगा, तू गुल्लू का नाम ले दे, को न्यू बता दे, कोई सा ल्या होगा कि ना ल्या होगा? मान्ना ना। स्याणा, मेरी बात सुण लो, जब बाजार में जाओ ना, आधा खर्चा इन पै लियो। हमेशा का काम सै धणी बीर का, थमनै दुकान में भेज देवे हैं। अर जणू न्यू बेरा एकदम ना लागे, कितने में आ गई ये? क्यां की चौधरण बण रही है तू? उरे ना। सासू ससुरे जीण लाग रहे पे। उरे ना ये हैं? फेर? तुम खर्चा ठा रहे हो सारे घर का। गिटण का टेम आगे ना करे तू इननै। बकवाद लाग रही करण। क्यां तै बकवाद करूं हूँ? बस, होली नहा धो के पूजा पाठ। ए तड़के तड़के तम राणी गहन मचाओ। क्यां बाबत है? खर्चे बाबत है। ये बताओ, हम बैठे हाँ। रहण दे, रहण दे माँ, तम बैठे हो तो कुण से कमा के ल्याओगे? कमा के तो इननै ल्याणा पड़े है। अरे या तो घणी चल्ला है, इसनै दाऊ न्यू बेरा हो है अक दुकान में जो जागा रपिये भी वो है खर्चेगा। गिटण में तो लोग लुगाई आगे और खर्चे का टाइम पीछे खिंचा जा सैं। ए, पहले तो इस जबान का लगाम लगा, ठीक सै? छाछ तो बोले बोले, छालनी भी के बोले? तेरा खसम नौकरी लग रहा सै? मेरा 35,000 दे है महीने की तनख्वाह। फिर उन 35,000 अपने भीतर लमता रहे और देख, कट्ठे करके फट तबीजी बनवागी। हाँ तो फिर लगा नौकरी तेरे लोग नै, बनवा ले तबीजी तू भी, ब्योंत होणा चाहिए। अरे यार, ब्योंत भी जब्बे है, खर्च में तो एक आना नहीं देंदे तम ही। क्यां तै ना देंदे? माँ का दिया अंदर दा तनख्वाह, बोल दी क्यां तै कोन्या? किस दिन धर दी माँ के? ए, वाह, देख। दाड़ के जाण दे उननै, मैं क्यां तै करूंगी अगली धंधा। गिटण नै ये आगे, खर्चा मेरा धणी करे। बेबे, गिटो तो दोनों हो, पाछे नै कोई सी ना धरती। अरे इब है ना डांगरां का टेम था, इब तम या महाभारत छेड़ के खड़ी होगी। नाटकी अर कोनी करदी, मट मट दूध बड़ा पी जाओ दोनों धणी बीर तम। आई खर्चा वाली चाल करे, के खर्चा कर दिया इननै? डट जाएगी तू, हैं? बोलण तै बाज ना आंती, जितना ट्रेला है गात सै उतनी लंबी जबान है, हैं? किसे की तो शर्म कर ले तड़के तड़के, कोई के कहेगा? तुमनै गाल बकेगा कोई? तो माँ क्यों ही स्यामी बेइज्जती करण लाग रही है? दो बात या और सुणाओगी, कड़ै ट्रेला ट्रूला करे, एकली में कर लिया कर। क्यां तै? साची तो कहवै सै, खाया पिया तो इस घर में तेरे लागे है, क्यों? सब कहेगा सूट बांधी रखा आगे क्या आगे। तू क्यां तै फूक्या करा अपणे नै? तो काम में खा पी का ना अपना थरड़ रहा है। काम में तुड़कत कोनी आण देती आ। मैं जलती कोनी तेरे की डाले, ठीक सै? ए, तू जले जा दूसरे नै देख देख के ना। माँ। क्या हो गया? बोलो, करो। के करां माँ, इन्नै समझा ले अच्छी ढाल तै। खर्चा बराबर देगी, खागी तो। क्यां का खर्चा? माँ कहेगी जब देऊंगी, तू कौन बोलण वाली? अच्छा। देखिए ना। सुन, कोना जाणा बाजार में। दाड़ का देनी सब क्या है। ए, ना बोलूं तो डटती है कोन्या। चल रे छोरे, बाजार में जाणा है। मैं बता दूं हूँ, सूट आज है ना। भीतर चल। चला जा बाजार में, नमकीन बिस्कुट भी खत्म हो रहे थे। के जरूरत थी तन्नै सवेरे पहले यो करण की? अच्छा, शुरुआत मन्नै करी, मन्नै तो एक छोटी सी बात तो कही थी, वा भी तू उछली है बराबर। फिर? तेरे माँ बाबू नै तो मेर आवै है उसकी कदे की, ठाल दे राखी हमेशा ताई। अरे मेर तो थारे दोनुआं की आवै सै, जे तम मानो तो। जिस दिन तै इस ढूंढ में बड़ी हूँ ना, मेरी तो मेरे लेता कोई ना देख्या मन्नै। अरे मेरा तो माणस ही अपणा कोन्या, इन्नै तो कहूँ के मैं। मन्नै तेरे तै आज तक किमे कही है? तू मेरे सिर नै चढ़ण लग रही। अरे एक बात बता, सारे तेरे अपणे हैं, जै इन तै प्यार तै बोलो तो। मन्नै इन तै है ना घणी प्यार तै बोलण की कोई जरूरत कोन्या। घर मेरा तेरे गेल बस रहा है, किसे का खामखा चेप कोन्या हूँ, जब अगले राजी कोन्या मेरे तै बोल के। कान खोल के मेरी बात सुण ले तू। बाजार में जावै है ना, मेरा एक सूट, एक जोड़ी सैंडल लेके आवेगा। यार, आडी बात ना करया कर। क्यां तै आडी बात ना करूं? पहले तो तेरी माँ नै पीहर ना जाण दी मैं, महीने 6 हो गए, एक भी ढंग का सूट कोना बच रहा मेरे धोरै। तन्नै दाऊं बेरा सै, इतने रुपये ना है मेरे धोरै। जो सामान आ जाएगा वो बहुत सै, और ऊपर तै बाबू नै खाद के कट्टे कह दी। म्हारे सर थोड़ी हैं फिर ये चीजें। जब्बे तो कहूँ, इनके तो तनख्वाह आवे तो भी मेरे बेटे काबू साचा राखे हैं, अर म्हारे ये 6 महीने में थोड़े बहुत फसल के बचे हैं ऊपरले, उनमें भी बोल्या, आज रसोई का ल्या दे, आज नू कर दे, आज नू कर दे। अरे तो आगे तै ले लिया करूंगा, ये भी कल लेण दे, कह दी तो। इनका आगा नू आवे कोन्या, मन्ने तो बता दी, मन्ने तो आज नया सूट चाहिए तो चाहिए। पागल बात ना करे, जब माँ का कह्या होड़ा सामान नहीं लाया तो इसका मान नहीं मर जाएगा? हाँ, हाँ, तन्ने बस इनका ही मान की चिंता है। फिर एक काम कर, मन्ने दे दे तू भाड़ा, मैं अपने सूट भी सिमवा ल्याऊंगी अर को दिन आराम तै रह भी आऊंगी। धंधा करेंगी नी सासू बहू, आप कानां के कीड़े ही झड़ेंगे इनके। अरे डट जा ना, घर ना जाण की बात करे। देखूंगा, जब बच गए तो ल्या दूंगा, बाकी मन्ने तो मुश्किल लागे है, वो जमाना सै कोनी। ल्या दे रोटी पाणी जाके। अच्छा, रोटी खा के जाओगे के? बनानी पड़ेंगी, इब तो सुत्ती उठी थी। जा सूं, धार काढूंगी, मेरे बिना कोई ना करणिया। बात पे बड़ी बड़ी मरवा ल्यो। ठीक ए सोचूं थी, देखो लाग रहा क्यूकर दुखी हो रहा है। दो दो काम थोड़ी बण्या करें, सुणै है? आजा, आड़े सूं। पर याड़े क्यां तै सै? आज क्यों ताती हो रही है? ठीक हो रही हूँ ताती, और ताती भी नहीं हूँ इब, हैं? तड़के नू कह के ना मन्ने, घूमण जाऊँ मैं, इब आ ल्यूंगा, अर खेत में आके ना आगा देख्या तन्ने। फिर एतवार था, छुट्टी थी, आ गया तो के जुल्म हो गया? सुण, एक काम कर, उड़ै बना के आ रहा हूँ एक बार रोटी, तो उन्ने ठा ले चल। तेरा हो लिया दिमाग खराब, आग लागण दे मैं रोटियां के। एक बात बता, एतवार का दिन मिला है तन्ने बस एक, आराम करया कर, खेत में आके ना आगा देख्या है। के खुटेबे करे, इब तड़के ही तड़के है, किमे न किमे बात तो सै, जिदे चोटी में बुटका भरण नै हो रही है। खटेबे तो होए सैं, पर मन्ने कोनी करे, हितेश आली बहू नै कर राखे हैं। तड़के माँ नू बोली हितेश तै, जाके बाजार में तै सामान ल्या, रसोई का सामान सब पड़ रहा है। पट दे ही नू बोली, खर्चा ले इन पे, जब जागा यो, तू क्यों खर्चा करे? वो आज मेरे पे खर्चे का हिसाब लेने वाली होगी। हाँ तो फिर गलत के कह दी? उनके बचे के सैं, फसल के बचे हैं। फसल के बचे हैं? फसल के तो मांगां के सां, कै किल्ले की खेती करण लाग रे, कड़े जा सै, कड़े वो किसके धड़ में तारे हैं, म्हारे तै कदे हिसाब किताब दे हो? मांगदे तो अपणे धोरै रपिये भी कोनी। के? मांगदे क्यां तै कोनी, आज मांग लिया रोकी बहू नै। अक पीसे ले पर खर्चा ल्यो इन पे। मैं बात बताऊं स्याणी, घणी फालतू की बात हम किमे आणी जाणी कोनी। मैं न्यू कहूँ हूँ तेरे तै, खेती बाड़ी का उसका काम है ना, तो वो ही करेगा। तेरा नौकरी पेशे का काम, अपणा नौकरी नै संभाल, कोई जरूरत ना, गेर दे दाती दूती नै। आप करेगा ए पाछा, आप लेके जाएगा भरोटे, तू क्यों दुखी हो रहा है? मैं न्यू कहूँ स्याणी, कामां का रुपया है, के बंटवारा, इसे न्यारे हो रहे हैं आप ही। कदे मेरा मौका लागे मैं लियाऊं, कदे उसका मौका लागे वो लियावे। इसी इसी बात की रामायण नहीं बनाया करें। तो या बात हितेश आली बहू कै क्यां तै ना समझ में आती। आज हितेश का मौका लग गया तो वो ले आया सामान, तू कोनी लेकर आता घर का सामान। फिर उसनै तू समझा देंदी, माँ समझा दे रे, बड्डे हो तो हम, वा छोटी बालक सै, उन्ने क्या ज्ञान तो कोनी। हाय, मैं समझा देंदी, वा समझे ना भगवान के समझाए तै भी। तड़के नू बोली, धार भी कोनी काढूं, सारा झोला झंडी नू फेंक दिया, कर लेगी अपणे, हम के गड्डो पीवां हां। फिर तू कर ले काम। क्यों कर लूं? इतने साल मैं ना करदी आ रही थी, इब उसका मौका लग गया तो वा नाटण लागी कामां तै। नू सर पै को बिठाई जाने। फिर काम तो किमे माड़ा ना होंदा माणस का, थोड़ा बहुत तो टोला मार ली तो काम। न्यू तो मन्ने भी बेरा है, काम तो माड़ा कोनी होंदा, जले तो माड़ा हो है, जो करवा जल जल के ना हो रही लीकड़ा सी। चल, इब घणी तो बोलो ना, वो रोटी चल तेरे। मैं तो को ठाऊं ना रोटी बराटी। क्यां तै कोनी ठावे? देख स्याणी, तेरा किमे बिगड़े कोनी, मैं दुखी हो जाऊंगा। घणी बकवाद ना करो, ठीक सै, इतने दुखी होए ना तो खेत में कोनी आओ रे। कोई ना, तो इतना गुस्सा ना कर आज। बकवास ना करे, डोले पे बैठूं जाके ना अपनी ठा ल्या। मन्ने आग नहीं ला रखी मन्ने तेरी रोटियां के। अड़ा काम हो रहा है भाई, वो काम करके दे ना, या काम करके दे ना, मन्ने ही लेणी पड़ेगी। खा ले बेटा, ले आज तो किमे ना बनाण पाई मैं तेरे खातर। आंगनबाड़ी में जागी ना मेरी बेटी बे, पढ़ के आओगी ना उड़ै तै, आके नुआऊंगी, ठीक है? माँ, ले जा आंगनबाड़ी में, ले बैग, इसमें किताब घाल दी मैंने इसकी, वो कायदा। अच्छा। हाँ, यो पड़ गया। ले ना, खुआ दिए। किमे खुआ दिया, प्या दिया, दलिया, दलिया? ए माँ, कड़ै बनाण पाई हूँ मैं तो, आज नुआण भी ना पाई इसनै। आए पाछे नुआऊंगी, यो खुआ दिए, ले, भर जाएगा पेट सा। एक मारूंगी मुंह पे, 70 ढाल का स्याणा कहावैगा तेरा, समझ गई? या लापरवाही छोड़ दे, ये छोरी नै किमे खुआ प्या दे। तो माँ ये खा लेगी, दो बिस्कुट सैं, इतनी ए भूख सै। क्यां तै खा लेगी? थारे हाथ टूट रहे हैं, हैं? तड़के पहले बालक तै बनावे किमे खाण का, नुहावे, धुआवे, सुथरी तरियां रखे, के लार पड़ी है? तन्ने तो माँ कलह का मौका चाहिए। एक दिन थोड़ा वार होगी नुहाण में तो बता के हो जाएगा, के बिजली पड़? एक दिन का काम ना, पकड़ियो बैग, नवा लेगी ना, नवा लेगी। जब लेकर जाएंगी, इतना कौन लेकर जा? अरे इतनी लापरवाह होया करे के? एक ना तो पटली ना तो उन्हें ठा के ना उड़ै गेर दिया वो छोरा, हैं? करना बस का, हाँ। क्यों 24 घंटे इनके आजा बेटा, न्यू आजा, आजा। पूरा घर में शांति भी रख लिया करो। अरे देखिए छोटी जात की, ना नवाई, ना धवाई, ना इसने बेचारी तै किमे दूध दाध प्याया। न्यू बोली, ठा के झोला, ले माँ, ले जा इसने आंगनबाड़ी में। 70 बीमारी लाग गई आजकल। फिर तू के मूंग कूटण लाग रही थी? तू नुहा दे, तू खुआ दे इसते किमे। इब डांगरां का करके आई सूं। करके आई सै, इसी ये ना तै लागती डांगरां का करके आई सै। वो तेरी माँ का लोग करे है, मैं करूँ। मारिया ने कई वो करेगी, देख ले। के कई बालकां ने संगवा ले अच्छी दाऊं। संगवाण लाग रही रे, फिर तू बोलण ना देता। फिर नू संगवाया करे तेरे की ढाल। 24 घंटे लड़ाई के मूड में रहे। लड़ाई के मूड में रहूं, काम की बात कह दे तो लड़ाई के मूड में हो जाऊं के? फिर कौन सी होया करे काम की बात? तो इतनी तू इसने सुणा लाग रही, दो टूक तू खुआ दिया, तू खुआ दिया। खुआ तो मैं दूंगी, पर न्यू बता के ये अपने बालकां का भी करण जोगी कोन्या, इसी धंधे में ना टूटती है। अगले घर का ही समेटे है सारा, वा उसका नाम ले जा है, वा उसका नाम ले जा है, दोनों एक ताड़े की बदमाश हो रही है कत्ती। अरे इसा घर में काम के सै, जो सारे टूटे रहो सो, एक बालक सै वो घर में, यो ए थारे पे संगवाया ना जाती ना पे। तई तई महाभारत का सार पढ़ूं थी, इब तई न्यू कहूँ थी मैं, अक इसने समझाऊं हूँ, अक अपनी छोरी का ध्यान दे लेगी, नवा देगी, धवा देगी, खवा देगी, प्या देगी, ले जाएंगी आंगनबाड़ी में तो मैं। फिर तेरे ही ढाल समझाया करे के, सिर पर चढ़ जान देन, आराम से भी बात हो सके है ये। या बात तो तेरे पर भी लागू होवे है। मैं तेरे लक्षण देख के बोलूं सूं, नहीं तो ना बोल्या था। बड़े लक्षण तेरे में तो, लक्षण हाँ, है। पर मेरे में लक्षण सैं, अपने कोनी दिखते तने। लक्षण भतेरा तेरे में, पर घटिया सै। हाँ। बढ़िया कोनी। तेरे तो बहुत अच्छे सैं ना, ये मेरे साले मंडे रे तेरे उस तै लाग रही सै। थोड़ा चेत कर ले देही में। तू भी चेत कर ले। अरे मैं तो चेत कर रहा सूं। और जिस दिन मैं आ गया ना अपना नहीं, उस दिन सारे खड़े कूदोगे, देख लिए। ये आंगलियां ने तो अपने यहाँ भीतर रखा कर, ठीक सै। अरे ये आंगलियां तो काबू में सैं मेरे इब तै, नुए सोचूं काबू में रखूं, और जिस दिन ये खोल दी ना, उस दिन देख लिए फिर क्या होगा। तो एक दिन मारे ले ना, अपने मन की तो काढ़ ले। हाँ, बेशरम हो रही है, के मारूं तेरे? तेरे मार दिए से भीत में मार दिए, तेरे ससुराली रांड नू तो कोन्या के नहीं ढूंढ न देख लियो सीधा। चला तर पाड़े सैं इन बहुआं गेल्या। और जिस दिन ये बहू तेरे गैल लागी ना चोटी लेके, उस दिन हो जाएगी तू राजी। तू लाग रहा, ये भी लाग लेंगी। डट्या को जान फांगड़ी सी पे, वो पछंडे मारती रहे सारी हाण, नून तन ना, फिर बहुआं के सिर लागी रहेगी। घणी वार लागी, के बात हुई? बाबू, बस खराब होगी थी रास्ते में, इतनी भूंडी दुखी होगी। हाँ, अच्छा। सारे तार दिए उड़े बाईपास पे, फिर दूसरी बस में। राम राम भाई, राम राम। जिंदे रहो। काकी, राम राम। राम राम। हाँ श्वेता, घणे दिन में आई, के बात? चल बाबू, माँ आऊं। माँ ने कह दे, चाय चढ़ा लेगी इतने। ए काकी, घणे दिनां में कित आई हूँ। तन तो बेरा है, सासरे में काम कितना हो जा, घर का भी, खेतां का भी, टाइम ही ना लागता इब तो आण का। हाँ बेबे, थमने क्या ना टाइम लाग था, ब्याह पाछे उन्ने की होकर रहगी, म्हारे धोरै तो आणा जाणा ही भूलगी तम। किसी बात करे काकी, सासरा चाहे कितना अच्छा हो, पीहर थोड़ी भूल्या जा है। सही कहे बेटा, मेरे तो भगवान ने ना छोरी दी, अर ना नणंद दी। थाम आ जाओ हो, थारे सारे टाइम पास हो जाएगा। हर एक काम करिए, न्यू बता पहले तो मने, रुकेगी या जावेगी? इब्बे तो कुछ ना बेरा, थारे बटेऊ का फोन आओगा सांझ ने, वे बतावेंगे। के बेरा कल ले जाणा पड़ जा, अर के बेरा दो चार दिन रुक भी जाऊं। ठीक सै सविता, उनकी राजी में राजी, जिस तरियां अगले कहवैं ना, उस तरियां कर लिए। हर एक काम करिए, रुके ने तो मेरे धोरै आइए दोपहरी में, कुछ काम सै। अच्छा, तू मत ना आइए, मतलब चक्कर मेरे कटवाणे, आ जियो थम। ए बेटी, तू आ जाएगी ना, तो नू हो जाएगा, मेरे धोरै छोरी आगी, तेरे सारे मेरा भी जी लाग्या रहेगा। तो काकी, इसी बात तो मन्ने स्पेशल बुला मेरे सासरे तै, भाई ने भेज के, जब तो मैं राजी होके भी आऊंगी। इब आई हुई ने नोते देओगी तो कौन आओगा? हे बावली बेटी, तू तो हमेशा बावली ही रहेगी। तेरी माँ ने मैं बहुत बार कहूँ सूं, वा ए कह दे सै, मेरी छोरी धोरै टाइम कोन्या, और कोई इस तरह वाणा होया ना, मेरी बेटी ने स्पेशल ही बुलाऊंगी और गाड़ी भेजूंगी, बसां में कोनी आण दूं। कोई बात ना काकी, मजाक करूँ थी। आज इब चालांगे, ना तो मेरी माँ नू कहूगी कित रहगी। ना ना, इब तो तू जा घर ने, मैं जाऊंगी कीर्तन में, ना गई ने तो उड़े भी उलाहने मिल जाएंगे। चल ठीक। चल, तन्ने घर तक छोड़ दूंगी। अच्छा। हाँ ये बैग तो 15-20 मिनट हो लिया आए ना, और वो छोरी भी तो नहीं आई। छोरी क्यों आओगी? काकी, वो तो स्वाद आ रहा होगा। फिर बेबे, काकी की क्या गलती है? छोरी भी तो भाभी आ तो जरूरी काकी होगी ना, परे की परे रुकती उड़े। फिर के जुल्म हो गए वरण, हैं? बेटी सै, और फिर कौन सा घणी सै, या ले दे का एक सै, तेरी चाची का छोरी सै के? पर झोला भी नहीं पहुंचाना चाहिए था, माँ उड़े टेक ले हुए झोला भी। सही कह रही ना, मन उड़े पड़या है, तो आप भी उड़े रह जा। कदे तो बड़सर की बात कर लिया करो, के जुल्म हो गए, हैं? तम तो किसे ने ना थापती। तो छोरी बड़ी प्यारी लागी हो ना, बुड़के भरां उसके, म्हारे तो मुंह ते ना बोले वा। भाभी राम राम, माँ राम राम। राम राम बेटी। राम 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 तो करी ठीक है। आड़े पहरेदार की ढाल खड़ी कर राखी, तो बता चाह सीळी होली। तो भाभी के बात होगी, काकी ने रोक ली थी गली में अर मैं बोल पड़ी, इसमें तो कोई बड़ी बात कोनी जितना बतंगड़ थम बना रहे हो। बेबे फालतू की बात कितनी मरवा ल्यो। वा गां खोड़ भर की ड्या ड्या करण लाग रही है। ये 5-6 दिन की ब्याही है वा, न्यू नहीं उसती आवटी प्या द्यां, बाछड़ा छोड़ द्यां, धार काढ़ ल्यां। देख ले क्यूकर टांग पर टांग धर के बैठी रहेंगी। सप्पण है, काम कोन्या करे, ऊपर तले की बात कितनी ए करवा ल्यो इन धोरै। मैं न्यू कहूँ माँ, जब उस गां के लागे पावां है ना, तो न्यू कहे, बेटी आई की सुहाण कोनी होई। ठीक सै, बाट में बैठे हाँ, तो इस बड़ तने कह दिया। अपना तो दोनों बड़ मर सै। अरे ये शब्द ने दूसरी ना बोल रही, वा काकी बोल रही है इसमें के। बोल ले जाएगी काकी, म्हारी तलाकण लग है, म्हारे पास ना हो शब्दां के। ना कह्या करते, बड्डी लुगाई है। अरे कोई बात ना, मेरे तो छोटी है, हैं? सासू का दर्जा होया करे काकी का। अच्छा, मानना वा बहू है, या बड़ी उन्हें छाती कै ला ली। फिर के बात होगी कि सारे एक से होया करे? ये तू न्यू बता, फिर तेरे में अर उसमें फर्क के रह जाएगा? तू भी उसे बनेगी के? चल वा तो खराब सै, हैं? जी, या सीळी पहले हो रही है, के बात भी आएगी चाची धोरै? ना, ना, मैं तो चाची के घरां भी ना गई, गली में ही बतलाई थी। बेबे, आज तो सारा दिन या चाची की महाभारत रहेगी। क्यों अगले ना टेपा पा गया, चाची, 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 चाची। हो ले खड़ी, संभाल ले गां ने, ना तो फेर आने। अरे मेरी म्हारी चुगली पिटने की तो जरूरत नहीं है, कदे तुम सोचते हो। ना, तेरे मन में है क्या बात? अड़ बैठ। जब वो तो ठाण की लाग रही तेरे। के हो रहा है इनका? कुछ ना हो रहा, पायां तले ठीकरा आ रहा है इनका। हाँ, धर के जा रही थी माँ, तू बड़ी बात करे। पी राखी है। तू न्यू बता, तेरे ससुराल में सारे ठीक सै? सारे ठीक है। तेरी सासू? सासू भी ठीक है, पर ये क्यों छिड़ रही है खामखाई? उड़े की तो छोड़, मैं काकी के घरां थोड़ी गई थी। तो फिर चली गई तो के जुल्म हो गया? आदत तै लाचार है बेटी ये। और ये है ना इसी है, ये कही ना मान्या करती किसे की। ये तो इन्ने इसे हाथ ला रखे हैं मेरे, और खां ना कुत्ते खीर। बोलूं हूँ तो तेरा बाप उछल उछल के आवे है, किमे कह दूं हूँ तो वो आगा घेर ले है। ये तो बेबे महारानी होगी और मैं होगी नौकरानी। बस, इब तो आगे अपना ब्योंत देख लियो, थारी माँ की तो चालती कोन्या है। आगे तने बुलावां तो आ जाइए बेटी, ना बुलाओ ना तो टाल करिए मेरी माया। तो माँ, माँ बाप के लिए पीहर होया करे, इतने थम बैठे हो, इतना आ जावां, फिर किसके जाके बड़ेंगे? इनके तो बोली पे तो देख ले। ये तो सैं कड़ेलण, तेरा बाप इनका भी उस्ताद लागे है। बाप के भरोसे तो क्यां ने पीहर आओ बेटी, बाप तो मन्ने बेरा है जिसा सै, अपनी बहू बहुआं का है वो। कोई बात बस उन्हें छोरे की बहू दिखे है और किम्मे ना दिखता। बाबू ने क्यों कहन लाग रहे, भी इनका छो बाबू पे तारे है। ये वो भी न्यू लड़ के गया है, तेरा मार दूंगा थप्पड़, तेरा शना का होगा, तेरा धरती में पड़ी पड़ी नमस्ते करेगी, ये बात आवे है उसने। तने बेरा कोन्या के तेरे बाबू के सुभाव का। कोई ना, बाबू ने मैं समझा दूंगी। तड़के की तरह आगे पाछा ढूंढ डोलती, एक बार भी ना देख्या। देख ना, सूट किसा लगा है? रहन दे, किसा लगा था? किसा लगा था? सरसम में झोटा हो। बटोड़े के मुंह ते ना गोसे लिकड़्या करें, या ही उम्मीद थी तेरे ते। कदे तारीफ के दो बोल ना बोलिए अपने इस मुंह ते। के तारीफ करूँ तेरी ड्राम? ले। क्यों ब्याह आई फिर तू बटोड़ा का? तेरी हजार किसी और का? तो तन्ने भी क्यों ब्याह कराई ड्राम ते? तू भी टाल मार देता। म्हारे घर के दाब दे दी, नहीं तेरे बरगी पावैं थी के मन्ने? छुट्टी है, चल ना बाजार में चलेंगे, गोलगप्पे खाने ने जी करे है, गोलगप्पे खा के लेंगे। अच्छा, पेट ने कम कर ले। हाँ, हाँ जीजी, गोलगप्पे खाओ, दूध जलेबी खाओ, बाजार में हांडो, काम तो म्हारा फूफा करके जाएगा। तू क्या खातर ले रखी है, तू करिए काम। मैं नू ही देखण आई थी आड़े, मैं कहा लीकड़े भी ले आऊंगी, नू देखूंगी, उड़ै जाके करे के 1 घंटा तक। आड़े बैठी बात फोड़न लाग रही है, धंधा कौन फूकेगा बेबे? के बात बेबे, घरां तो सासू का छापा रहा है, हैं? अरे दो घड़ी से बतलान ती आड़ै आई हूँ, तो तू आके ना खड़ी होगी, जीण दोगे, कोन जीण दो मने? हाँ तो टाइम बतेरा हो सै, तू काम का बखत बैठ गई ढूंगा का ढूंगा बिड़ा के, मेरा धंधा सिम रख्या है। भाई थोड़ी बहुत शर्म कर ल्यो, नू भी देख ल्यो कड़ै खड़े सो। मैं तो नू सोचा करता आज ती इसकी गलती सै, लेकिन पहल तो तम भी करो हो। हमको चुटके भर देने इसके, तमको देख देना कड़ै बैठे और के टेम है। गए बित्ते घरां की सै, शर्म और संस्कार तो सीख के ना री। हाँ, तू हांडे जा कुण ढूंढ दी काम तो चोरे। उड़ै तै भाजी आड़ै आके बैठ गई, बाड़े कह दी तो भी चरट्टे लागे तेरा तू तो। कौन मरती गाम की कहने वाली, बड्डी मैं अक तू? बराबर नी सै। क्या की बराबर नी? बराबर का काम कर। घणा कमा लिया मन्ने। ओए होए, टूट गई तू तो काम में। किस दिन तू कोल्हू का बैल में जोड़ दी। देख ले। घर में काम भी के सै, चार काम सैं उन पर रोणा पड़े। दो दो कुणबे इकट्ठे रहे सैं, काम क्यां तै कोन्या? चार डांगर रहे, खेती रही। भाई, थोड़ा बोलण का लहजा भी देख लो, थारे तै बड्डी सै उम्र में भी अर नेक में भी। नू तू तड़ाक करके बात करण लाग रे, अच्छा लागे है? ताऊ, तम तो रहने दो, के अच्छे बुरे की बताओगे मन्ने? अपनी रांड की मेर में जनानी ऐसी बात करे हैं। इसा मारूं आवला हाथ का, मानू सोचो बालक सै रे बालक सै। मेरो मारोगे? बैठे हो। क्यां तै तेरे ब्याही आ रही हूँ, मेरा मारेगा तू? ए, घणी जबान ना तोड़े, आई बात समझ में? कह दिया अर मार दिया। आज देख, तेरे देवर नै जाके बताऊंगी। मैं भी सुन्नी कोन्या हांडती, तू लोग है तो इसका। आज जा बताऊंगी और हाँ, बता। आओ दोनों जणी फिर तम। क्या खातर उलझे था, असली खप्पर भरणी सै, हैं? नू कह्या करें, कीचड़ में डला मारा, पर छिटम छीट होवे। इब भर देगी कान जाके नू के। हाँ, तो फिर भर देगी। ठीक सै तो ना डरता था। कड़े थे आपां, चाल ना बाजार में चालांगे, हैं? हंस ना चाल लोग। चाल ले ना। के चाल ले? बाजार में चाल ले। अरे इतनी कलह होली तेरे भी, बाजार के पड़ी रही सै। मेरे नू कलह का असर हो तो मैं इसी इसी थोड़ी पाऊँ, इस बरगी नहीं हो जाऊंगी। दिखे ना कलह। मारी तम क्यां तै लड़्या करो इतनी? मैं लड़ूं? देख, मैं आराम तै बैठी थी ना तेरे धोरै, हैं? वा आई थी मेरी गेल्या माथा मारण। मैं ना कहती न कि मैं ये बहाने टोहते हांडे जा मेरी गेल्या लड़ाई करण के। थारा ए ना बेरा पड़दा मन्ने तो, उनकी सुणो तो तेरे में गलती लागे, तेरी सुणो तो उनमें गलती लागे। किसे की सुणन की के जरूरत है तन्ने? आज तो अपनी आंख्यां देख्या होगा और कानां सुण्या होगा, इब बेरा लाग गया किसकी गलती सै। ठीक सै, पड़न दे इन बातां तो, बाबू पै रपिये ल्याऊं, चल तन्ने हंडा ल्याऊंगा फिर। बाबू पै रपिये क्यों ल्याओगा? तू तो नू कह था मन्ने तनखा ना मिली। तो बाबू पै उधारे ल्याऊंगा मैं, तनखा मिली कड़े फिर? ठीक सै, मन्ने इसा लाग्या कि इस महीने की तनखा बाबू धोरै पहुंचा दियो। ना, ना, बाबू तै क्यां देऊंगा मैं तनखा। ठीक सै, तो आजा मांग ल्या। बच गया आज तो। बेरा पटा बनाउण ना कलह। बाबू, हाँ बेटा। कल जाऊंगी मैं, थारे जमाई का फोन आया था। तो बेटा, जो किमे लेणा लूणा है, तेरी माँ ने ले जी बाजार में तै ल्या। कुछ ना ल्याती, लेणा के हुआ था? ये लेणा होगा बाबू, ले नू ना पर ना। मन्ने कौन था बाबू। लखण थारे जमाए मर लिए। हैं? अरे डूब के मर जाओ, किते कुआ जोहड़ पाओ तुम रे सुसरे की, मैं तो लखण सीख लियो। 5 एक हजार रुपये दिए मन्ने। के करेगा? बाजार में जाके काम था। तो भाई भी गोज में कोन्या के, जब तेरी माँ पे होंगे, ले लिए उस पे। अरे, तू घणा टीरी खा हो रहा के, हैं? अरे तू एक है यो किस घर में? क्या हो गया? क्या हो गया बताऊं? तन्ने कोनी बेरा? बेरा भाई मन्ने सारा। के बेरा है? सिखा दिया के? अरे इसने सिखाया ना सिखाया, तन्ने सही कर दिया के? बालक सै तेरे आगे। फिर तन्ने गलती ना दिखी इसकी? के गलती कर दी? फिर मारेगा? उस गलती ने सुधारण खातर मैं सूं। क्या हो गया? होवे के था? अपनी लुगाई के मेर में फट दे नू बोला, रैपटा मारूंगा बोला तेरे। मारे तो कोना तेरे, जब तेरे मार देवे ना, तो तेरी जबान ना लिकड़े, फिर रो। रहण दे भाभी, तू ए तो है असली सांपां की माँ, इसके माँ का तू ए तो बोला है। ओ भाई, उसको तो तेरा मारे न मारे, तेरे जरूर टेक दूंगा एक। क्या नाम का मार देगा? इतनी टकाई तै क्यों बोलण लाग रहा? ले इन गोडियां नीचे, लाग रहा बोलण। भाई, एक बात है। हाँ। मेरी बात सुन। के है? घर में कलह नहीं करया करे, समझण की कोशिश करया कर बातां ने। तो या बात तन्ने ना सोची या बात है। के बीमारी हो रही है? बीमारी तो इससे बूझो। ए माँ, तेरे छोरे तै रांडिया सा बोली, इन्ने नू कह दिया एक मारूंगा खींच कर रैपटा, सिखा दिया यो। बोलण का लखण कोनी माँ, मन्ने नू कह दी, मखा तेरा इसा मारूंगा माँ, डट जाओ अड़े। बस फिर सिखा दिया। तन्ने बड्डे वाली राख ली। ए, तो बड्डा सूं का इसकू, ठीक सै। मारूंगी तेरा। क्या तो मारेगी? मानू सोचू रे, कोई ना, कोई ना। तेरे ब्याही ना आ रही तो मैं, ठीक है, तेरी मार ना खा। तो तेरे लोग की मैं ना तू। या कितनी हो रही बाहर मुंह ते। ए, के ना, तेरा बाप कोनी आड़े? तेरा बाप खड़ा कोनी दिखता तुमने? कती तार के धर राखी कि मैं तो शर्म कर लियो। अरे मर्द माणस सै वो भी। अरे तो खड़े है तो बोलता कोनी, हक की बात तो बोल सका है। बोलते कोनी तम, बोला किसने? तम आपां ना चुप हो रे। तो माँ म्हारी पार ना पड़े इनके गेल्या, सीधी सी बात या सै। हाँ, तो हम भी राजी कोनी थारे गेल रह के ने। मरना रे जमा थारे गेल रहने में। हाँ, तो सही है माँ, अच्छा नौकरी करूँ, रुपये लेके देऊँ घर ने। फिर मैं भी खेती करूँ, 6 महीने में रुपये मेरे भी आवे हैं। हाँ, आवे तो हिसाब किस दिन दिया तने? या मुँह फूल रही है। हाँ, तेरे रुपये तो फूल रही सूं मैं। अरे खेती में डांगरां में लकड़ की तू। तो जान है। क्या माम तो करेगा क्या मैं? अरे डट जाओगे के? और किमे बाकी रह रहा हो तो वो भी बोल जाइए। ये बाकी रह रहा बाबू, इन तो कोनी कहंदे था मैं। आई गड़ी म्हारी मरा हो सै, म्हारा सर पर भांडा फोड़ दे सब क्या है का। हमने तो कदे कमाया ही कोन्या, खाली बैठ के खाया सै। हाँ तो कर दो फैसला ही बे। या बेल सबने बना रखे सै। सही कहा बाबू यो, पार म्हारी भी कोनी पड़े। अरे लखण तो दीख गया मन्ने, ठीक है, हम नहीं बसा सकते। जब न्यारा होण का शौक सै ना, तो इतनी तो जगह ऊपर बण रही सै। अपने भांडे टेक ले ऊपर। ना बाबू। और अपने बना और खाओ। हम तो तरला लेंगे। तरला क्यां तै लेगी? कोना लेवां हम तो ऊपर का, कोना मेरे बार बार ऊपर चढ़ा जावे। तै स्याणा, अपने बिस्तरे बांध ले, चालां किते वृद्धाश्रम में। क्यों, नीचे तो यो रहेगा, ऊपर वो रहेगा, तो म्हारे ती जगह कित सै? तो वा बात तो माँ तम देख ल्यो ना, तमने किसके साथ रहणा। माँ ने तो मैं राख लूंगी, माँ पे भी ऊपर ऊपर ना हांड्या जा, गोड्यां में दर्द रहे ना माँ। हाँ। सारे दिन इसके चिथड़े धोऊंगी ना, इसका पोछा बुहारी करूंगी, या तो हिल सी उठे कोन्या खाट में तै, पड़ी पड़ी नै ना चाय प्याऊंगी, रोटी खुआऊंगी। तो तेरा ना जी टिकदा ना माँ, हम तो बाबू ने राख ल्यां। भाई, किमे किसे नै राखण की जरूरत कोन्या, थम अपणा ए पेट भर लियो। इब ताईं तो बाबू का होटल में खाओ थे, थमने नू कोन्या बेरा पाटे था नूण मिर्च का भाव के सै। नौकरी करे बाबू। हो के ना, थमने सारी चीजां बेरा पाट जागा। हमने तो बेरा है बाबू, क्योंकि सदा ल्याए हां, बेरा तो इसने पटेगा। और जो थारा यो ही फैसला है ना, तो पाछे नू ना कहियो अक भाई ल्या दे रपिये, घर का यो सामान लेणा, यो करा। म्हारी चिंता मतना करे, इब गोडे टूटे ना सै, अपणा बणा लेंगे, खा लेंगे दोनों जणे। ठीक सै, अपणे भांडे ठा ल्यो, छत पर है, कोई कसर माफ कर लेंगे, तम देख ल्यो तम। हाँ, कर लियो। आजा स्याणी। के नू कहते के बाबू? अरे क्यों माथा ला? नौकरी करण लाग रहा तू? हाँ, नौकरी में बड़े छक पकड़ो हो। 6000 रुपये तनख्वाह ले सकते थे, के कहा थे? माँ, यो के तमाशा कर राख्या इन्नै? एक दिन खातर आई थी, इन्नै यो बखेड़ा खड़ा कर दिया। यो बखेड़ा तो किमे कोन्या बेटा, रोज की रांड नपुत्ती होती, उसतै आच्छा एक के दिन कलेश कट गया। ठीक सै, भी इन्नै बेरा पाट जागा अक की ढाल रह्या जा सै, की ढाल घर चालै सै। इन्नै तो बाबू कुछ ना बेरा पाटै, यो भांडा मेरे सिर फूटणा था, फूट गया। नू कहेंगे एक दिन खातर आई थी, न्यारे करवा के चाल पड़ी। कोई किमे ना कहवै बेटी, इन्नै सब जाणै हैं, कोई नया नया काम ना करया, रोज गैल की पाटै हैं। सब गाम नै बेरा है, ये जिसे सैं धणी भी। तो बाबू, थमने ये समझाणे चाहिए थे, थमने भी 1 मिनट में कह दियो, हो जाओ न्यारे। कितना समझावां, हम पागल हो गए, म्हारे में आधा दिमाग हो गया? समझा समझा के बैरण, म्हारा भी तो जी होगा, तू म्हारे कानी देख ना, हम क्यूकर भुगत रहे? अच्छा, रांड तो कटेगी, कम से कम या रांड नपुत्ती रोज तो ना होगी। और तू के सोचा, हमने समझाए कोन्या के? इनके पां तै पकड़ लिए अर बसा ले कुकरे, डट जाओ। तो ये मतलब एक घर के दो घर होणे हैं। बेबे, ये तो आज ना तो तड़के, ये तो होणे हैं और होंगे, ठीक है ना? तो ये बीरबानी काबू की और ना ये छोरे काबू के। बेटे, वो कह्या करै ना कि बछड़ू खुट्टे के ताण कूद्या करै, ये कूदां अपणे खसमां के ताण। और तू क्यों चिंता करे है? तू अपणा, आ तेरा घर सै, ये बता हम जीवां सां। अरे हम बैठे हां, तेरे खातर तो कोई दिक्कत कोनी, दिन आ रात आ, कोडा बरा, चल घणी टेंशन ना ले। मैं तो मेरे कपड़े पैक कर ल्यूं, जाऊंगी कल। ना, ना, क्यों पैक कर ले, चल, लत्ते दिवा के ले आऊंगी। हाँ, इस तो बाजार में ले जा, दिवा ले। ले, सात आठ तो हो गए। तीन उसके दूसरा सूट ले ले, पर क्या ने? ए चाची, सुथरे, ये भी जो दवा दिए, खामखा ही के करूंगी तने। राम राम बेटी। आए, ये थोड़े कर रखे थे, तू गांठ बांध ले आई। खामखा ही, अरे इतने महंगे महंगे सूट दवा के ले आई माँ। ए, मैं तो नू कहूँ थी दो चार और ले ले, लिए कोनी इसने। तो थोड़े कर रखे हैं, 15-16 सूट हो गए, चार तो समाए दिए और दसियां ये कर दिए। छोरियां ने जितना दो ना उतना कम। संदूक, संदूक रता दे फिर। कोई ना, संदूक देने का टाइम आओगा ना, जब वो भी दूंगी। हो लेण दे एक बार तेरे भाई का ब्याह, मेरी बेटी जोण सा सूट कहेगी ना, वो ही दिवाऊंगी फिर मैं। ए चल ठीक सै। ए बेटी, ए तेरी भाभी आर आगे और कह्या, न्यू कह देंगे ना तै, अब जानती जानती बताई भी कोन्या। मिल लिया। ठीक सै माँ। मिलण की भी क्यों कहवै है? सीधम सीध नू कह दे ना कि मैं उनपै भी मांग ल्यां जाके ना। अर भाभी की जरूरत पड़े सै, काकी ने झोला भर तो दिया। हाँ, तो के हो गया? बाहण बेटियां तो दिया ही जाया करें, कोई घाटा थोड़ी ना आवे सै। अरे हम किसे की बेटी कोन्या, हमार क्यों खार खाई रहे? हमारी छोरी ने तू काबू में कर रही है? के बोलण लाग रही हो तम? घरां आई की तो इज्जत कर लियो। क्यों आई हमारे घर? हम जावां इसके घरां कदे? बुलाई हमने, घरां आ जा तेरी आरती तारेंगे। फिर तम गया। तम बुला ली। हम बुला, हमारे घर में तो आई गई। तो भाभी, काबू वाली कौन सी बात होगी? पड़ोस में काकी ताई के भी कोन जाया जा। जीजी, तम म्हारे धोरै हो कि इन धोरै, या तो बता दो, क्लियर कर दो, फिर हम थारे तै बोलना ही छोड़ देंगे। हाँ, हाँ, वो तो पहले मैं तो सां, ए, रुक जा। दूसरे सां। ए, रुक जा। बोल। तो फूटी आंख भी देख कर राजी कोन्या। हैं? म्हारे खिलाफ तू ना भरे जा, ना भरे जा। ए, लुगाई आगे नू भी तो कह गया ना, लेण देण ना के है, मन्ने दिया उनकी छोरियां तै। हाँ, इन्हें तो बेरा ज्ञान है कोनी पे। ये तो बेरा ना कहवेंगी कि ना कहवेंगी, तम अपनी बताओ। हैं? ये तम बिना दिए, तम इतनी दंगा लड़ लाग रही, और कोई तगनी दे दोगी, तो कह रहा हूँ ना, सारी उम्र का भाई माँ, जै इस लुगाई की तगनी ले जाएगी, तो हम किमे नहीं देते। क्या तो काट काट बगावे है? देख। और फिर आपने तो चोरी थी के? ये धंधे हम पिट्या करदे। म्हारे खातर तै कदे ना तन्नै सूट सिवाए। ए बाण। एक दिन आई है या, हैं, सूट देख कितने बांध दिए, अर या ले झोला भर के ना। फेर तम कोनी ल्यांती अपने घर तै? तो हम के लागां थारी, नू बता दे ना। नहीं, तम नहीं ल्यांती के अपने घर तै? अपनी बेटी तै दे दूंगी। थारी गेल्या सब किमे खत्म हो गया ना म्हारा, फिर क्यों इतनी तमस तोड़ रही हो? खत्म तो क्यों ही प्रवचन देवै थी तेरी छोरी नै, जाके भाभी तै फेट्या, खत्म कर दिया ना। तो राम रमी करण की कहूँ थी, न्यू ना कहूँ। राम रमी ना रमी की जरूरत है ना, तो अपने ऊपर चालो। म्हारी तो दूर है राम रमी। हाँ, ठीक सै जब ले। न्यू ही लखंदी हांडै गिरती के नहीं आने। इससे पूरा पाट जाएगा। हाँ, पाट जाएगा। बेवती की तेरी। हर रह्या हो, हर रह्या। लाज शर्म कोन्या, ना कोई छोटे बड्डे की। कान का दे तो अगली सीख कोन्या रही। देख लिए माँ भाभी के बोल, अर इन सूटां में तो मैं ना लेके जाऊं एक भी, धर दे इन्नै आड़े। क्यों ना लेके जा? देखिए बाण। हेमलता, जो तेरे घर में मेरा आण तै राड़ हो ना बेबे, मैं आण की टाल मार दूंगी। तू बावली बात क्यों करे है? ये तो मेरे तै भी दुखी हैं, फिर मैं कित लिकड़ जा? लिकड़ जा कित वृद्धाश्रम में चली जा। मेरी छोरी नै पाछे तै तू बुला लिए। हैं? तेरा ही घर सै। फिर जब घर है मेरा है, खसम मेरा है, बेटी मेरी है, तो ये कुण है बाणे? तो लड़ मैं अपने घर में चाहे किसे नै बुलाऊं, काले चोर नै बुलाऊंगी मैं तो। उननै कोई मतलब है? उन तै मेरे कोई ताल्लुकात नहीं ना। या छोरी तै भी मन्नै न्यू कह दी, मैं जानती है ना, वो उस बड़बड़ाऊंगी, पर इन्नै तो बड़बड़ाना है कोई से बड़बड़। और आगे आवे ना, डेली पे पानी धरण दूंगी मेरी सुसरिया के। बेलिहाज किते की। मैं जाऊं घर। क्या तो जा, बैठे, चा बनावांगे, छोरी नै छोड़ के आवांगे। बैठे, आई है, चली जाएंगी। पहले लड़ाई हो रही है घर। हाँ, फेर घर में लड़ाई हो रही है, तुम्हारे तो रोज जूत बाजो है। छोरी बता। शांति तै भेज दो कम तै कम। रोना तो छोरी का ही है। कित मार दूं इसनै भी? कितना दूं? चाय बना लूं, फिर चली जाऊं। हाँ, बना ले बेटी दो घूंट चा। ये मेरी सेहत थी ना, रेत थी ना, फिर भी इनका बेरा ना के पांतला रहा कुत्तियां के। देख, के दूधू? ले। बुक कोनी पढ़े? बाहर चलेगी? चल, सुना है के? के टाइम हो गया? 9:30 हो गए। 9:30 हो गए के? ले वार हो है। इस खातर किमे खाण का ल्या दे, इन्नै आंगनबाड़ी में छोड़ आऊंगा अर मैं खेत में चला जाऊंगा। सवेरे पहले बता, खाट पै तै भी ना उठी हूँ, बना दे, मेरे पै कोन्या रसोई में चल्या जावे। के टाइम हो रहा है, सवेरा रह रहा है, बना दे ना, मैं खेत में सारे दिन भूखा मरूंगा। थारी माँ की ढाल नै झिक झिक तो करो ना। अरे एक आधा दिन खेत में ना जाओगे ना, कोई नौकरी कोन्या वा। अक भाई तो तनख्वाह काट लेगा तेरी, टाल कर दो। एक काम करो, अलमारी में खुले रुपये पड़े हैं, 100-150 हैं, बेरा ना देख लियो, वे ले जाओ और इसनै चीज दिवा के आंगनबाड़ी में छोड़ आइयो, खा लेगी शाम तै। ठीक सै। और क्या, ये रोटी का भी ना करती। चीजी खाओगे बेटा? और तुम आराम कर लियो, आकर रहने दो, खेत में जाएगी। धर दे निप्पल, चल चलांगे, चीज लावांगे, चल। सुना के? हो ले खड़ी, धक्का ही पड़ी, उढ़ाणी दी के नींद आया करे। क्यां तै कोनी आवे नींद? मैं लोटी हूँ तो नींद आ रही होगी ना मन्नै। नींद क्या ही नींद आ गई तन्नै? ये तो सुख के दिन आए हैं, इसी इसी की सीढ़ी सीढ़ी वाला लगा है, उठण नै जी नहीं करता। इब लाइट गई ना, इब उठ ले। कमरा एक जोटा हो लिया, सारा काम मैं करया, बाहर ती मैं हांड्या, चाह बना के मन्नै तेरे तै प्या दी, चाह पिया पछे भी नींद आया करेगी किसे। तो तन्नै मेरे पै के करवाणा है, वा बता। काम यो सै, अपना किमे रोटी टुका बना ले, ऑफिस में चला जाऊंगा मैं, किमे खा पी जाऊंगा। देख, बहू नै नू दुखी नहीं करया करते, चाह बनानी तन्नै आगी, धीरे धीरे रोटी बनानी भी सीख जाएगा। आज तो न्यू कर, मैगी बना ले जा, और दोपहर नै कैंटीन कुंटीन में खा लिए, पता पावेगी तेरा ऑफिस में। कैंटीन तो उड़े पाओगी, जब मैं नुए लेट जाई गया ना, मैं नहीं पाऊंगा उस ऑफिस में। दो बार वार्निंग दे ली बॉस नै, लेट आण के बाबत। कौन सा हो इसा तेरा बॉस जो तन्नै वार्निंग देवे है? मेरी करवा साले तै बात, छोड़ छाड़ दे ना इसी नौकरी नै, नू किसे साले की ओट नहीं करदे, और भतेरी नौकरी। फिर खागी के? मन्नै, मेरा लाग जे बटके मारने, तेरे सारा तो कर लिया मन्नै कलेवा, मन्नै जाना पड़ेगा। तो मैं नू कहूँ, किसे की नू इतनी धौंस नहीं ओट्या करते, घर के की नहीं ओटी अपन है, वो तो तेरा बॉस है, हैं? धौंस ओटनी पड़े है। काम करे सै जब रुपये दे सै, वो कोनी देंदा तन्नै ठाली बैठे ना वो, ठीक सै। तो काम ना करूंगा तो धौंस भी दिखाओगा। तेरे बरी का यो सुख भी कोनी कि मैं सुवाले मटर बना दे, तड़के उन्हें खा के नून। तो 15-20 मिनट ऊपर नीचे तो चाले जाया करे, इनको 15 मिनट सा लेट छोड़ दिया कर, जो लेट हूँ ते। घर के काम हम चल जाते होंगे 15-20 मिनट, ऑफिस में ना चलना। 100-200 रुपये कटवा दिया कर और देखे ना वो जी लेगा। 100-200, फिर ये तेरे सूट कड़े तै आवेंगे? एक घाट पहर लूंगी, देखे है ना, नींद और खराब कर दी बता। आया बॉस आला चाल के ना, ना उठा कर किसे की दादागिरी, किमे बनाओ तो मेरे खातिर भी बना दिया लाग्या लुग्या। क्या लाग रही है? क्या लाग रही? मींह आण नै हो रहा है। ए वो ऊपर रोटी नै भीतर गिरे। अरे, हितेश। हितेश, क्या हो गया छोरी का? क्या हो गया रे? के बात हुई है? क्यों लेके भाज्या? के लेके भाज्या, सारी रात होगी, वा छोरी उल्टी करण लाग रही थी। एक बार तो जी भी करया अक ऊपर चली जा। फिर चली जा, देख लिया। डर लाग्गै है इन सांपणां तै, के बेरा के वो रात नै इसी भूंडी किलकी मारै हैं, कति डाण्यां की तरियां। तो हाँ। बालक तो अपन के है। जी तो भतेरा बळै है। इब जिद बेरा पाटै, जिद यो आ जाएगा, के होया सै, के ना। अरे कम से कम बालकां की में हो रहा सै, मुंह तो फूंक देख, या बात हो रही सै। अरे पोता पोती तो प्यारे लाग गए हैं। हाँ, इब इनके मन में वा बात सै कि ना पट्टी बंधती तो मैं के करूं? इननै के बेरा। ये भी इतना ना आवेगी, इतना तालमेल, तालमेल लागी रहेगी। के बात रे, आज की ढाल या खाट दिख गई थमनै? अरे, या खाट तो आड़े घली रहा करती भाई, आज क्यूकर बैठ गया इस पर तू? और ना वो तो भी खाए देन लिकड़ जाया करता। और वो भी मेरे धोरै। हाँ, के बात होगी रे? फिर के बताऊं बाबू तमने, जिस दिन तै न्यारे होए हाँ, उल्टे लाग रहे हैं। टेम पर टिकड़े तो पो के कोन देवै या, ऑफिस में हो जाऊं लेट। दो बार तो दी बॉस ने वार्निंग, आज काढ दिया नौकरी पै तै। फिर क्यों चिंता करे है भाई, हैं? तेरे तो बहू रही, दो लड़ा का राज सै, किते कह के लवा देगी अपने भाइयां ने। तू टेंशन ना ले, माड़ा हो जाएगा। जितनी उसकी जुबान चालै है ना, इस हिसाब तै न्यू लागै है जणू तो वा मिनिस्टर की छोरी है। तन्नै तो नौकरी करण की जरूरत भी कोन्या। वा तो इब भी न्यू ए कहै माँ, क्यों दाब में फंसै, छोड़ दे नौकरी। तो फिर बेटा पकड़ लिए। फिर मेरे चांद, ऊपर तो देख लेगी ना, अक माँ बाबू धोरै बैठा है, तेरा बक्कल फोड़ देगी, तेरा ऊपर बैठ गई ना, तेरा गोबर काढ देगी। हाथ जुड़वा ले माँ, मेरा ऊपर पांडा छुड़वा दे उसका। मैं कति काल पै लिया। तावली ए छिक लिया, के बात होगी? बस नहीं बे। अरे, के बताया छोरी का? न्यू कौन है? अच्छा बेटा। के हो गया था? लेके भाज्या, हम रुक के मारते रह गए। बता तो दे कम तै कम। कल रात की उल्टी पड़ै इसकै। हाँ। बाकी मैं खाण पीण का तो बणान दी कोन्या। दुकान की चीजां तै डॉक्टर ने बोला पेट में इन्फेक्शन हो रहा है। तो यो ए तो रोणा सै। फिर तमने न्यू लागे अक मेरी माँ तो ऊं भोंकै है। अरे लड़ाई ए या थी। ई छोरी तै कदे बनाणा ना, खुआणा ना, बिना नहाए धोए ले जा आंगनबाड़ी में, ले जा फलाणी जगह, ले जा फलाण्या के, हैं? टकटेर की तरियां इसनै हंडाण लाग रही, सेध गया इसनै घाम, और वो खा का प्लास्टिक जमगी छाती में, मन तो कोन्या। होगा, इस तो और होगा। हाँ। कि फिर किसने घणे दिन हो गए इनके चिलत्तर देखते देखते। ओ, इतना चिंगरण लाग रहा, पहले अगला तो समट ले, अगला की बहू है वह। सुलट रहे इनके गोडे घिस रहे सै, इन्हां नू बेरा सही बना रहे हो काम करा के। बाबू ठीक सै, होगी गलती, तो किमें तो राह घाट करो। हो गया आराम लगे तो। उरे ना। मेरी बात सुन ल्यो दोनों की दोनों। इस घर में रहणा सै ना, तो कट्ठी रहेगी, अर ना तो अपने झोले पैक करो दोनों के दोनों, अरे चलती बण ल्यो। स्याणा, के कहण लाग रहे हैं ये? ठीक कहण लाग रहे हैं। हूँ तो तम ना आओ कोनी सोधी। और बात सुन लो रे, किमे भी बात होगी ना, मैं अपना आप सुलट लूंगी। जब बीच में बोले हो ना, तो टांगड़ियां ने थारियां ने जांगूंगी, समझ गया? बहुत होली है, बात ही मेरी पोती पै आ रही है और मेरे पै बर्दाश्त ना हो है। तुमने जाणा है ना, जा सको हो, मैं अपनी ना पाल लूंगी। अरे थारे पे एक एक बालक सै, ये कोनी संगवाए जाते। हैं? टीकड़े नहीं पो सकती तू। अरे ये किन छुटवा दी नौकरी तने? तू तो खा ले है चाउमीन बर्गर, भर ले अपना जेद। ये छोरे के टाइम पर टिकड़ ना पूनते तेरे पे, हैं? अगले की नौकरी छुटेगी जब टाइम पर ऑफिस में ना जागा था। और तू खा के ये पापड़, खा के ये थैलियां आले कैप्सूल, हैं? अरे छोरी भी तने इसी बना दिया। आज पाछे मेरे घर में जब दिख गए ना, वो 5-5 रुपया आले कुरकुर, कुरकुर। कुरकुरे। नाम तो याद सै तेरे, डक डक खावे भी तो है उन्नै। और ये छोरी तै खवा दिए ना, मैं भूल जाऊंगी तू मेरे छोरे की बहू है। गोडियां तले लूंगी तने, समझ गई? ये मन्ने न्यू बता दियो, तुमने जाणा सै? ना, अड़े रहोगे माँ। अड़े रहोगे ना, तो सवेरे पहले सारे काम टाइम पे होने चाहिए। अड़े रहो भाई। समझ जाइयो। तै हिसाब तो रहेगी। ठीक सै। ना जितनी देही तेरी सै ना, गाल में मारूंगी बगा के ना, बम सा फूट जाएगा तेरा। हरामजादी, समझ गई? अर थम भी सुण लो दोनों के दोनों, आज पाछे तै इनकी किमे बात माननी सै, थारी खाल मैं तारूंगा। तड़कै नहा धो के ड्यूटी पे जागा अर वो जाके अपणे बॉस धोरै वो हाथ जोड़ के सॉरी मांग लिए। हाँ, अर ना बनाण दे ना टिकड़े, मैं बताऊंगी इसनै। ओ ले भीतर नै बणा ल्यो। इब्बे सेक दूं माँ। इब्बे सेक के देगी, टाइम पर सेक। इतने दवाई दिवा ले एक ना। दुआ ले। ये भी अणसुचे हैं। तन्नै ना दाम राखे सही। हाँ, मैं तो अपणे घर तै ल्याई थी ना। ये सांप बरगे काले काले मराड़ दे दिए ये।